काय सिलत हस? ये ह तकिया के खोल हे। त थोकन चिरा गे हे, त एला सिल दंव हाथ म। मशीन रहिथे हाथ म। मशीन मोला चलाए ला आवय नहीं, त अइसना हे के थोकन ये कर लूँ, काबर के कल धोहूँ केहेंव त कल पानी नहीं मिलिस, लाइट गोल हो गइस हे। अब आज पानी मिलिस हे, त बादर पानी हे, महीना भर हो गे, बेटी बर हमर पानी गिरत बेटी बेटा होवा, मात्र 2 दिन बस नहीं गिरे हे एक महीना म, त रोज गिरत हे संझा नहीं बिहने नहीं मझनिया। अउ एमन ह एला फेंक दे रहिन हे, का काम नहीं हे कहिके। अभी एला कुछु नहीं होए, रंग ला देख ला, थोकन तुरपई बस एक खुले हे। त असढ़िया सात ह खोजे चिरई खोंदरा, अउ पानी बरसात फागुन तिहार ह खोजे चिरहा गोंदरा। त भाई एला का होही, एला तकिया ला खुसेर के अउ एला रखना हे, त कुछ नहीं होय, थोकन एला उघिया देवत हंव एदे, अलवा जलवा एदे, एला काय होही एदे। त कई ठन बात ल अइसे अइसे गोठियाथा मोर बेटी बहू मन। ठीक हे, गोठियाना भी चाही, काबर के हमर समय म जादा पढ़े लिखे नइ रहिन हे, जादा गाँव गाँव म स्कूल नइ रहिस हे। अब तुम्हर समय म एमए, बीए, कॉलेज सब ह शहर म, गाँव म सब, हमरे गाँव म, जगह गाँव म दू दू ठन हाई स्कूल हे। पहिली एक ठो रहिस हे, त दुरिहा के आदमी हे आके पढ़े, जेकर साधन रहे तेन के घर किराया लेके रहे, साइकिल घोड़ा मारे, जेन नइ आए, कुछुच नइ रहे, तेन बिचारा मन अनपढ़े गंवार रहि गे, है ना भाई? तइसना तइसना होथे, त कई ठन गोठ ह समझ से बाहर रथे, कुछु प्रश्न पूछथव, उत्तर देथव तेन ह। त दिया तरी अंधियार कथे, बहू बेटी हो, थोकन कान लगा के सुनिहा अउ ध्यान देके ना, अउ दिमाग म बैठारिहा घला के हमर अम्मा, हमर नानी ह का का बोलथे कहिके। त दिया तरी अंधियार, त दिया म तेल डारथन, ओमा बाती लगाथन, अउ ओला शाम को 6 बजे अपन देवता धामी घर पूजा मंदिर म देखाथन अउ दिया ला मढ़ाथन, पाँव परथन, आशीर्वाद मांगथन भगवान से, आशीर्वाद लेथन। त ओह दुनिया ला अंजोर देथे, अउ बाकी ओकर तरी ह अंधियार रथे। बेटी बहू मन ला मैं समझावत हंव तुमन ला। त अइसे अइसे बोलथव के कई पइत तुमन ला हमन बता डरे हन अउ देखा डरे हन कि हमर सब घर ह एती बर के टूट टूट गे हे। अउ दू ठन हमर खोली हे, जेन मारे सेखी तेकर घर ला जाके देखी कथे बेटी बेटा हो, त हम ओइसना सेखी नइ मारन, जेन खाथन, जेन पहिरथन, जेन हमर रहन सहन, ओही ला तुमन ह देखथव वीडियो म। त एक ठो, एक खोली ह हमर देवता खोली हे, ओहू छा टूटत हे, अब भी टूटत हे, तब टूटत हे, अइसे। त दिया, पोनी, बाती सब ह हमर ओही पार रखा रहत रहिस हे। त ओ दिन हमर के यहाँ पानी भर गे दे चूह के, त ए पार सब हे दे लतका लतका के, कहिके मैं निकाल के लाद रहें। त मोर बहू बेटी मन अभी हवय, त बाद म साफ कर लेबो कहिके ओमन ह ऊपर म टांग दे। त मोर एक झन नतनीन हे के बहू हे के बेटी हे भाई, तेन ह बोले हे के बातियो ह गंदा अउ तेलो ह गंदा। त तेल ह गंदा नइ रहे बेटी, न बाती ह नइ रहे, ए हमर मन ह गंदा हे भाई। ओ डब्बा म जब ऊपर ले गिरत हे माटी, पानी अउ माटी ह घूर के, त रेक म माढ़े पठेरा म तो ओकरे भार गिरत हे, तो चुचुआ के सब माटी धुर्रा उही म लग गे रिहिस हे। त अइसना अइसना प्रश्न या मत करे करो, उत्तर झन दे करो भाई, महू ला खराब लगथे। अब सोझेच म मोरो चुंदी ह नइ पाक जाथे, नाती नतरा वाले हो गे हंव। त कुछ कुछ तो महू ला ज्ञान होही, अपन जमाना के पांचवी पढ़े हंव तभो ले, है ना भाई? त अइसना मत गोठियाए करो। कई पइत होगे तुमला बताथन देखाथन कि हमर सब घर ह टूट गे हो, कबाड़ी होगे। अब हवय त अभी छेंका बरोबर हवय, एमे ले बइठबो, खाए बइठथन परछी म त सड़क के आदमी ह दिखही। तेकर सेती अभी ओला नइ टोरवाथन, अभी घेरन हे, जब तक अपन मन के परवाह नइ गिर जाए, तब तक अभी नइ टोरन, अइसे कहिके सोचे हन। त एक लइका ह एक झन प्रवचन करे ला आए रहिस हे हमर भैया, तेकर लंग गइस के महू ला अइसने प्रवचन सुना देना गुरुजी, अइसे कहिके। त ठीक हे कहिस, 10 दिन बाद आबे, अइसे कहिस। अब वो 10 दिन बीत गए, ओकर बाद म फेर गइस, आप मन बला रहा मोला गुरुजी, निवेदन हे, महू ला सिखा देता, त मोरो रोजी रोटी चल जातिस, एको दू ठन गद्दी पा जातेंव, प्रवचन सुनातेंव, त अइसे कहिके। त वो बोलथे, "ठीक हे, फिर 10 दिन बाद आना।" ओइसने करत करत कई साल बीतिस होही या बीत गिस होही, है ना? त एक दिन फेर गइस, त ए लइका अइसने आथे, त ओला बइठारिस, बइठे से। त मैं बइठंव नहीं, महू ला एको दू कड़ी कुछु काही ला बता दे, त मुड़ी पूछी ला, त बीच के ला, एमल ओमल ले सांझर मिंझर बना के, अब मैं प्रवचन सुना दे करतेंव, त मोरो जीवन यापन हो जातिस भाई, रोजी रोटी चलतिस, बाल बच्चा ल पोसते पालते, ठीक हे, अइसे कही। त घर ले गिलास पानी ला कहाथे। त एक गिलास पानी नहीं मढ़ात हे, अउ ओकर सामने में मढ़े, तो सुरू गिलास ला ओकर सामने में मढ़े। अउ ओमा कथे, "ओमे ले उठा के माटी ला," कहिस। त अतका बड़ माटी लेइस, एक गिलास के पानी डाल दे कहिस, त ओमा डालिस। डाले के बाद म, "अरे, इसने इसने मोला ओह सिखोही, मंतर अपन देही," इसे कहाथे। ओह खुशी रहे अंदरे अंदर। त ओकर बाद म कथे, "दूसरा गिलास ले, अउ फेर पानी लेके आ," कहिस। फेर गइस पानी लाए बर, अउ दूनों ला मढ़ाइस। ओकर लावत लेगत ले, घर के जात ले, वो माटी ह घुर के, वो पानी ह गंदा हो गे रहे, पहला गिलास के ह, अउ दूसरा के मढ़ाइस त ओह साफ रहे। त कहिस, "सुन बेटा, अभी तोर ओतका उमर नहीं होए हे प्रवचन करे के। ए पानी म जे माटी ल डारे हन ना, त ए गंदा हो गे हे, ए पानी ह साफ हे, त इसने अभी तोर मन ह अभी गंदा हे। काबर? अभी त छोटे, अभी तोर हल्का उमर हे, अभी घर गृहस्थी वाले हस, त अभी बाल बच्चा हे तोर छोटे छोटे, त जेन मैं कहूँ तेन साधना नहीं करे सकस बेटा।" इसे कहिस, "त ठीक हे गुरुजी," इसे कहाथे। तो ओकर बाद में अब वो चल दिस अपन दूसर गाँव, बेचारा अपन घर गे, अभी मोर उमर नहीं होई, तब का मतलब कहिके अपन खेती बाड़ी काही कुछ अपन करत रहिस होही, अपन बाल बच्चा ल पोसे पाले के। त वो दूसरा गाँव गइस, त एक झन साहूकार ओकर आशा रहे कि महूँ अपन घर म प्रवचन करवा लेते हूँ, इसे कहिके। त ओला श्रीफल धर के जाके, अउ ओला आदर के साथ निमंत्रण दिस महाराज ला कि मोरो अंगना म आके वो प्रवचन कथा सुना देते महाराज कहिके, त ठीक हे कहिस। अब ओकर पूरा सब चीज के व्यवस्था कर दिस, अउ महाराज अब गद्दी में बैठ गए, अउ ओकर कथा शुरू हो गे। अउ साहूकार रहे, त खेती किसानी के दिन आए, बेटी बेटा हो, अब तो ट्रैक्टर वैक्टर दुनियादारी आए, खेती किसानी लोही में जल्दी निपटा लेथन, नहीं तो पहले बैले भैंसा में कतको दिन ले बाबू बियासी ल करत रहें। त ओकर बइला भैंसा के तबियत ह खराब हो गे। खराब होइस त कथे, "अब मैं निमंत्रण दे डरे हंव, अब गाँव भर के सब आवत हे सुने बर, मोर जतका मया परिवार हे, हित मीत हे, समधी सजन सब आए गे हे, अब मोला बइठना ही मेरा, अब मैं कइसे करंव, अब मोर खेती किसानी आए पछुवावत हे, अब मोर बइला भैंसा के तबियत ठीक नहीं हे।" त वो बेचारा ह उहाँ ले उहाँ जाए, ढोल डॉक्टर ल बलाए बर उहाँ ले उहाँ जाए, अइसने करत करत ओला एक दू दिन हो गे, ओकर कथा शुरू हो गे, कथा सुनबे नहीं करे। त गाँव के मन कहे, "अबे कथा कहवावत हे, अब अपने ह खुद नहीं रहे, घर वाले हे," अइसने कहिके कुछ देर बैठे, तहाँ चल जाए। अब घर वाले हे, त रहिबे त बैठा बैठा कहिके बैठाबे, ओकर आदर सत्कार करबे, त 5 मिनट के बैठे या 10 मिनट बैठी। त अइसने अइसने गे, त वो बाम्हन फेर उठिस ना गद्दी ले महाराज हे, त ओला गाँव वाले मन भड़कइन, "जेकर इहाँ तैं कथा कहे ला आयस गुरुजी, तेन ह तो रहे नहीं भाई, त हमू मन ह अब आज ले नहीं आवन भाई सुने ला।" अइसे कहिके त ओहू कहे, "जब ओहू नहीं आए, तुहू मन नहीं सुने, त मैं काला सुनाहूँ भाई, अकेला थोरे मैं भैया पगला कस वो मेरा गद्दी बैठे बैठे चिल्लाहूँ," अइसे कहिके। त हाँ, ओकर गद्दी में बैठे के पहिली ओहर साहूकार आइस अपन घर, अउ आके तहाँ फेर देखिस त सब ठीक रहे। अब आइस महाराज ह त कथे, "अब बैठा बैठा गुरुजी, गद्दी में आसन में बिराजा," कथे, "त मैं आसन में आज नहीं बैठा हूँ, 2-3 दिन हो गे बर तो कथा पूजा ला कहा, अउ सब तोर सब संगी संवरिया मन आथे, गाँव बस्ती के मन, अउ तोर सब पहुना सगाई आ गे हे, नेवता हिकारी दे हस त, अउ तही ह नहीं रहस भाई, त सब आज गाँव वाले मन मोला शिकायत करिन कि हमू नहीं आए सुने ला। त तोर गाँव वाले मन नहीं रही, तोर पहुना सगा नहीं रही, त फेर मैं अकेला भैया पागल थोरे हूँ, त मैं बोलत रही हूँ।" त हाथ जोड़ के एक गोड़ में खड़ा हो गे, "नहीं गुरुजी, के मोर बइला अउ भैंसा दुनों के तबियत खराब रहिस हे, अउ ओतेक अतेक मोर खेती किसानी हे, त कथा ला तो मैं आज भी सुन सकहूँ अउ कालो भी सुन सकत हूँ।" त अपन काम ला ना, पहिली जेन जरूरी काम हे, तेन ला पहिली देखे करा। मोर बेटी बेटा मन ला मैं रोज रोज मैं इसने मैं सिखोवत रहिथंव। अउ बाद म जेन काम हे, सहूलियत काम, सरल काम, तेला अपन बाद म निपटा ले करव जी, जेन ह जरूरी हे, तेला जइसे अभी एह जरूरी हे। तकिया मन काल के ओइसने माढ़े हे, अउ कांचे हंव, ए मेर पानी छिनकत हे, त ओती टीपा खोली में लेके सुखोंव। ए तो ओकर तुरपई कर दे निकल गे रिहिस हवय, त ये टांग दे, त ये मार दे तकिया ला खुसेर लेबो, अउ आराम से अभी दोपहर म सुतबो। अब आज के किस्सा कहानी ह अतके तक हे, मोर बेटी बेटा मन सुनिहा, अउ आगे अपन मामी अपन मौसी के वीडियो ला बढ़ा आगे लेगिहा। अब मैं अपन बूता काम म फेर लगत हंव।